काले तो मार मम्मी ग्या घरे, मने घरे बैठी बैठी न याद ही मम्मी री घणी आई, जदी आधे ओंखे खराब हते न आधे यूं ही लाल पे हुए। पछे हाकड़ो बेसन नो आटो गोळबो बणाय तेल रे मों। बेसन नी एक ही रिक्वेस्ट आई कि थारी तो मम्मी कही जदे थारे ओंखे लाल हुए, थू मोना ये तेल रे मों ओंखे लाल क्यों करे? तपतो तपतो ऊनो ऊनो तेल, दोरो ही घणो लागे, तप ही घणो लागे। मैं को थे एक कोनी भेळा, मारा ही हाथ घणा बळे। मारे नणंद नणदोई आया मेहमान, हलवा पूड़ी खावे कोनी, जदी बस नाश्ते में बणाया पकोड़ा। नणंद बाई सा बैठा बैठा नाश्तो करे, मारा हाउजी री तबीयत है कोनी ठीक, जदी हुता है। ए आया मारा हाउजी ने जोण हारू नणंद नणदोई सा, नणदोई सा तो दूर परदेस काम लागोड़ा था, ओतमा थका आया हाउजी ने जोण हारू। मैं पकोड़ा खाइन पेट भरियो, जद पेट घणो फुल हुओ, जद थोड़ो आइसक्रीम लाइन ठाडो कियो। पाछी ओ पकोड़ा उतरिया तो बड़े सॉस लाइन बड़े पकोड़ा दन रा खादा। भाइयो, थाने मारो वीडियो दाय तो चैनल ना कर दियो फॉलो। जय श्री राम बोलो।